तू न्यू आई थी के इस घर में? हमने मारण खातर आई थी के सिर्फ? हाँ, न्यू ए समझ ले। तमने मारण की कसम तो मन्ने उस दिन खाई थी जिस दिन तमने मेरी बाण मारी थी। आज तो तू मन्ने मारे, लेकिन एक बात याद राखिए, जिस दिन मेरे बाप ने बेरा लग गया ना, तन्ने भी तेरी बाण की ढाल ए मारेगा। के कहे तू? तेरा बाप मन्ने मारेगा? मैं उन औरतां में तै कोनी जो बेबस होवे हैं, लाचार होवे हैं। मैं खुद की लड़ाई खुद लड़ना बढ़िया ढाल जाणू हूँ। और जो हशर आज तेरा होण लाग रहा ना, बहुत जल्दी वो हशर तेरे बाप का भी होगा। चिंता ना करे, ओड़े एकला ना जावे, पाछे पाछे तेरा बाप भी आण लाग रहा। वो तो टेम बतावेगा, मेरे गैल तू आओगी या मेरा बाप। चल तो फिर देख बाट। हाय, कित जा रही थी? अर वो गेट इतनी जोर तै किस खुशी मार के आई है, हैं? जंग जीत के आई किमे? गलती तै लाग गया होगा बेबे। गलती तै को लाग्या, तेरा सर को लाग्या ना गेट में गलती तै। दिमाग कोन्या आड़े, दिमाग और कित रह है, घालो कित तै अर पावे कित तै। सोमा, घेर में भेजी थी, घेर का ही सारा काम करके आई हूँ। माँ। हाँ। सरासर झूठ बोले है, क्यों पागल बना रही सै? घेर में तो मैं खुद जाके आई हूँ। तू के, उड़ै तेरी परछाई भी ना थी। कित थी ये? वो माँ, गई तो घेर में ही थी, पर वो वहाँ ताई नहीं है वसंतरा, उसने बोल मार लिया। वे तीन चार जणी ना कट्ठी हो रही थी, बिटोड़ा धरती होंगी, न्यू बोली थोड़ा गोबर लवा दिए। अपने घर का काम छोड़ के अर तू उनके गोबर लवान्ती हांडण लाग रही। अर वा कदे म्हारा काम करवावे है? तो माँ, हैं? बड्डी बडेरी थी। बड्डी बडेरी थी तो माँ मरगी थी के? मैं चली जाती, अर तेरा जाणा जरूरी था उड़ै? काम तै टलती हांडी जा तू। जावेगी माँ, अपणे घर की तो बड्डी बडेरी या हो रही है ना, दादी है इस घर की, क्यों पूछेगी तमने? और क्यों करेगी अपने घर का काम? हम हां ना करे, शर्म बाज रही है जमा ए। अर माँ, बुरा मत मानिए, पर साची बात तो या सै, तेरी जगह कोन्या छोड़ राखी इसने कित्ते की। लुगाई न्यू सोचती होंगी, हांडै हूँ बेहतर होई, बहू म्हारे कहण से। शालू, क्यों उल्टी सीधी लाण लाग रही माँ? या लागी, मैं गंवार सूं, मन्ने क्यां का ज्ञान कोन्या, अक पागल हूँ मैं? तो माँ। सारी बात दिखे है मन्ने। तै माँ, तै माँ, तै माँ, के हो तै माँ? सारा अपना घर का काम कर लिया कर। तो सारा घेर का भी करके आई हूँ माँ, घर का भी कर लूंगी मैं। मैं के काम नै नाटूं हूँ? और आज पाछै किसे कै चली गई है ना, बिना बताए और बिना कहे, टांगां नै काट ल्यूंगी, समझ गई? चल जा। ठीक सै माँ। काबू तै बाहर जागी या। जा ली माँ या तो। तू है ना, बळती में आग ना लाया करे, समझ गई? रहण दे माँ, तेरा जोर भी मेरे पे चाले है। फट दे कह दे है जोर में आके, चल जा। उन्हें कह के देख, उनके सामी तो मैं ऐसा मुँह करके रह जाए तू। मैं तो के बेरा करूँ हूँ कि ना करूँ हूँ, मन्ने थारे पंजे और ढाळ लागे हैं, ये कटेंगे जब बात बनेगी। किसे गेला दुश्मनी भी ना थी म्हारी तै। मेरा बेटा तो इसा भोळा था, क्यां का भी ना बेरा था। पर किसे तै लड़ के चालां और किमे बात हो, तो न्यू सोचां अगला भाई खटके था किसे के, म्हारी तो किसे दुश्मनी भी कोन्या। ना आज ताईं कदे किसे का बुरा करया कि भाई म्हारे घर ले आ कहाणी। भेद नी लाग्या। अर पुलिस के करेगी? दो दिन टोह के बैठ जाएगी। गया तो उसका है ना। पुलिस तो न्यू पूछे माँ, तमने किसे पे शक है के? शक बतावां किस पे? इसा था तो कोनी माँ वो। मन्ने तो इसा लागे, वो बाहर पढ़्या करता, साल डेढ़ साल में आया करता घरां तो। अब न्यू के बेरा किस गेल दुश्मनी थी। अर आज के टेम का ना बेरा, के बेरा कोई छोरी छारी का चक्कर हो और उसे बहस में किसी ने यो काम कर दिया हो। हाँ शालू, मन्ने भी इसा ही लागे। इसी ए बात पै होगी कोई ना कोई। ना तो इतना सूधा था, किसे गेला कोई दुश्मनी तो थी ए कोनी, फिर नू किसने रंजिश काढ़ी है? तुम दोनों चुप हो जाओ, इसे संस्कार ना दिए म्हारे माँ बाप ने, इसा भाई ना था म्हारा। अरे मन्ने के नू भेज्या था वो उठे, अक किसे दुश्मनी पड़े, मान ला पढ़ लिख के कोई साथ नौकरी लाग जाएगा। जब मन्ने नू बेरा हुआ, तो मैं उसने क्यां नू उरे तै भेजूं था? उरे नै राख ल्यूं, कर ल्या खेत का, कम तै कम आज म्हारे बीच में तो रहवा। इब तो कोई किम्मे कही जाओ, मेरा बेटा तो गया। मन्ने तनकी बूझ्या करता बैठ के ना, माँ, तन्ने कोई दिक्कत तो नहीं है? माँ, तू दुखी हो ना, तू मन्ने बता दिए। माँ, मेरा तेरे बिना उड़े जी ना लागता। अरे वो अपनी माँ ने छोड़ गया, चल उसतै न्यू हो जाए, उसकी माँ का जी क्यों? माँ, मन्ने तो समझाणा पड़ेगा। मैं सब समझ सकूँ हूँ, क्योंकि आज एक माँ के दिल पे के बीत रही है, जब उसके हाथ चलते उसका बेटा खोस्या किसे ने। पर तू चिंता ना करे, जिसने भी यो काम करा है ना, वो ऊपरला देखे है, और उसने उसके करे की सजा जरूर मिलेगी एक दिन। ये मिली जाओ सजा, के फायदा? हाँ बेबे, तू सही कहण लाग रही है। बुरे कर्मां की सजा तो मिल्या ही करे, चाहे तो भगवान सजा दिया करे, चाहे भगवान किसे ने माध्यम बणा के ने भेज दिया करे। माँ, हमने बेरा वो तेरा लाडला था, पर होणी आ वो जब बता के ना आया करे। सात तळ्यां भीतर रोक लिए जी, तो लेके जाणा है, तो लेके जाओगी। अरे बावली, कितना कर रोवेगी? भगवान के खातर सारे खिलौने। बेमाता जितनी चाबी भरे हैं, इंसान उतना ही चाले। उसके इतने सांस लिख राखे थे, कर गया अपने पूरे। ये पाछे चाहे कितनी बात बणाए जाओ, कोई किम्मे कहे जाओ। चल भाई, एक बार थाने में तो हो के आवांगे, दिखा किम्मे बेरा लाग जा तो। चुप हो जा माँ, क्यों रोवे? रीना, इब अगला शिकार कौन होगा तेरा? नरसिंह? हाँ, असली बिघन की जड़ तो यो ही है। अक पहले इसके मोहर्यां ने खत्म करूं। सही सोचण लाग रही है रीना, वार मत करे। इनने बुरा करे है ना, तो इनने इनके कर्मां की सजा दे तू। के करण लाग रही है रीना? तू भी गलत करण लाग रही है। फिर तेरे में अर इन में के फर्क रह जाएगा? तो के करूं मैं? जो इनने करया, वो भी तो गलत था। और गलत बर्दाश्त करना सब तै बड़ी गलती हो है। जब तक इनने उस गलत कर्म की सजा नहीं मिलेगी, इनने क्यूकर बेरा लागेगा अक इनने के गलती करी थी? मेरी बाहण तड़पा तड़पा के मारी इन लोगां ने, अर ये न्यू ही खुले हांडे जावेंगे। इनने सजा देणी है कोई भी कोनी। कानून रहा, कानून देवेगा इनने सजा। तू क्यों गलत करण लाग रही है अपने हाथां? कानून सजा देवेगा। बहुत बाट देख ली मैंने कानून की भी। कानून ने भी इनका कुछ कोनी बिगाड़या। सजा भी इनने मैं देऊंगी, मैं। के यो? डर के गया अब? चाकू है और के था? प्याज चीर के आई हूँ, न्यू पूछण दे आई थी के सब्जी बनानी है। इब छाती पे चाकू ले खड़ी होगी तो डरेगा माणस। फिर ये इतने बड़े बड़े हथियार ल्याणे जरूरी है? चाकू तो हनुमान सरीखा का होया करे, आपने ल्या के दे राख्या है। फिर न्यू ना ल्या के दिया था, लेकिन मेरी छाती पे लेके खड़ी हो जी। ये रसोई के हथियार रसोई में रहण दिया करे। के बात, मेरे तो भी डर लागे के? हैं? क्यों? तेरी शक्ल ही से डरावनी। मैं सही में मार दूंगी। जा कर ले काम। अरे सारी नींद रुष्टा दी, एक नंबर की नींद आ रही। तो ये उठाऊं मैं, आपे उठ गए। के बनाने की तैयारी चल रही है? बताओ ना, के बनाना है? बना ले किम्मे भी, जो तेरे समझ में आवे। ठीक है, तो भिंडी धरी है, वे काटूं मैं। हाँ, इबकाल ना दिए। कदे झर झर ठा लिया, इबकाल कड़छी कड़छी, बेलन बेलन। आज तो बच गया, पर कद लग बचेगा? इतने अच्छे कर्म लेके ना पैदा हो रहा, सारी हाण बचे जाओगा। जी ले, को दिन का मेहमान है, फिर तो उड़े जाना है। लाग्या किम्मे बेरा के? किम्मे बेरा कोन लाग्या, आज मैं जाके एसपी तै मिल्या था। हाँ। वो भी बस आश्वासन दे हैं जी, लाग रहे हैं, लाग रहे हैं अपने छानबीन के। कै दिन हो गए लागे रहेंगे, अक किम्मे टोह भी गए? बेरा नहीं के करें के ना, आपां कर भी के सकां हां। अमित किधर है? अमित भीतर है। बोलिए। अमित रे, ए अमित। अमित अर के करे बेचारे, सारी हाण टेंशन में बैठे रहे हैं। अब तो समझूं तो मैं भी सारी चीज सूं, फिर करूं के? हाँ माँ। तेरा बाबू बोल रहा है भाई। भाई नू कहूँ था, हाँ। नू बैठे बैठे के काम चालेगा? काम तो भाई सारे संगवाने पड़ेंगे। भाई वो मैनेजर आओगा और उस तै करके वा डील पक्की और सामान मंगवा लिए। शिकार आज खुद शिकार होण खातर लिकड़ लिया। इस तै बढ़िया मौका कित मिलेगा रीना? कर दे आज इसका भी खात्मा। जाण दे इसने भी अपने भाई धोरै। ठीक सै तो बाबू, जा आऊंगा। भाई। हाँ माँ। रोटी टुक्का खा के जाइए, नैणा बासी नहीं जाया करते। हाँ, घलवाए दे उठ के, मेरा कितना टाइम लग जाएगा। चल ठीक सै बेटा। ए रीना, रोटी खा लिए अमित के। खा ले अपनी जिंदगी के आखिरी दो टूक, तू भी के याद रखेगा। फिर तो उड़े जाके ना खाइए किम्मे मिला है अक ना मिलता। ले देवर, अर नू कहूँ, भूखा ना रहिए, तसल्ली तै पेट भर के ना जब जाइए शहर में। ठीक। अर किसी चीज की जरूरत हो तो रुक्का मार लिए, आड़े ही हूँ मैं। ठीक। भाभी, के था यो? ओए, जबान नीची करके बात करे। अर यो वो ए था जो तने देख्या है। तो इसा करण क्यों लाग रही भाभी? अर यो हथियार कित तै ल्याई है? सवाल नहीं, तेरी सबतै बड़ी कमी या है अक तू उस घर का सदस्य है जिस घर में सारे मेरे दुश्मन सैं। पर भाभी, हम तेरे दुश्मन? हमने ऐसी गलती के करी है? गलती पूछे है? गलती पूछनी है ना तो ऊपर जाके तेरे भाई हितेश पे पूछिए। टाइम ए टाइम हो कदो रहे, अर एकला भी पड़ रहा होगा। तू जाओगा ना तो उसने भी सहारा मिल जाएगा। इसका मतलब भाभी, हितेश भी तने मारा था? हाँ, यो नेक काम भी मन्ने ही हाथां तै करा। भाभी! चलो, एक बीमारी और कम हुई। माँ! बाबू! के है यो? बाबू! अमित! अमित! क्या होया है? अमित। सब किमे खत्म हो गया बाबू। अमित बेटा। माँ, क्या हो गया? के बात हुई? कित आयो? बाबू, मेरे धोरै तो फोन आया था हरीश का, तेरे भाई की लाश पड़ी आड़ै, भैणी जांदी होड़ी जो अप्रोच रास्ता है। हरीश का भी हितेश की ढाल कत्ल होया बाबू, कत्ल होया है मेरा भाई का। किसकी उड़ी खागी मेरा नन्ना? किसका नाश हुआ? कितनी बलि देणी है हमने? रीना। रीना, के होण लाग रहा है यो हमारे घर में? मन्ने मार दे। अरे। बस रो ना। बाबू, इसा के बुरा कर राख्या आप ही ने, जो एक एक करके मैं मेरे भाइयां तै बिछड़न लाग रहा हूँ। अमित, बोल ले, बता दे बेटा, किसने इसी मारा? किसकी के दुश्मनी है, मार दे। किसे का किमे बिगाड़ भी ना रखा हमने तो। रीना। कौन मार कर लाग रहा है? बाबू। मेरे छोरे जाण लाग रहे, के कर कर। मेरे भाई, अच्छा तो मन्ने ठा ले रे, मन्ने मार दे रे। अरे किसे ने दुश्मनी है तो मेरा स्यामी आके टकराओ। अरे जिस दिन होए थे उस दिन इतनी राजी होई थी, अर आज एक एक करके जाण लाग रहे। अमित, अमित, एक बार नाम ले दे बेटा, एक बार बता दे मेरे चांद। यो कुछ ना बोले माँ इब। बोल दिया यो तो जितने दिन बोलना था। जाए पाछे कौन बोल्या करे माँ, यो कोनी बोले। शालू, शालू। बहुत हो लिया रीना, न्यू तो परेशान हो जाएगी तू बहुत। कितने कितने टाइम के बीच में बस दो माणसां नै ऊपर पहुंचा पाई है तू। अरे वो तो धरती पे कई माणस रह रहे हैं जिनका तन्नै खात्मा करणा है, अर जे एक एक नै ले ले के नै खात्मा करण लाग गी तो तेरी ये जिंदगी बीत जाएगी। ऐसा काम करूं, जहर मिला कर दे दूं सारां नै, एक के बार में सबका काम तमाम। तू बाट के देखण लाग रही रीना, बना दे नींबू पानी। शर्म ना आती? लुगाई कोन्या, लुगाई की देह में डायण सै तू। अरे अपना ए परिवार खा लिया तन्ने। मेरा आदमी ने के बिगाड़ा था? के बिगाड़ा था मेरी किस्मत ने, मेरा सिंदूर ने तेरा? मतलब, तन्ने सब किमे सुन लिया? हाँ, सुन लिया मैंने। बोलती क्यों ना, क्यों करा तन्ने ये सब? क्यों करा? मेरे तै पूछे तू क्यों करा? तेरे तै पूछूं मैं। अरे, किसी लुगाई है तू? तू अपने आदमी तक की कोना, मेरे की तो की तो होगी। उन भी मार चली। हाँ, तो आदमी की क्यों होंगी मैं? इस घर में बदला लेण खातर आई थी। वो तेरा ले लिया, तेरा भांडा मैं फोड़ूंगी। कड़े फोड़ेगी? सबने बताऊंगी। कड़े जागी? कड़े जागी? छोड़। कड़े जागी? छोड़। कड़े जागी? जागी कड़े? कड़े जागी? कड़े जागी? जा इब, फेट लिए तेरे आदमी तै ऊपर, तेरी बाट देखदा पावैगा। अर चिंता ना करे, तेरे सासू ससुरा नै भी तावळा भेज दूंगी ऊपर। सारा कुणबा ऊपर मिलकर ना प्लानिंग करियो फिर, अक रीना का के करना है। टाइम तै पहले गई ना, घंटा 2 घंटा और जी ले भाई, के मिल गया? अर मेरे तै पूछे थी, के बिगाड़्या है, हैं? मेरी छाती में राध गेर राखी है सारे कुणबे नै। मेरी बाण मारी थी ना, गिण गिण के बदला लूंगी, गिण गिण के। देखे बढ़ जाए घर ना, पुलिस सवा बाहर धरे बैठी है, किमे बेरा पाड़ती ना। और तीन तीन खून हो लिए और इस तै बाद के होगा? तो कोई सिफारिश देख ले, कोई सिफारिश लाग गई हो तो। सारे काम करके देख लिए, इसा हो कौन सके है जो लू कहण लाग रहे? किसे दुश्मनी भी कोनी म्हारी तो। वाहे तो समझ में ना आ रही। किसे तै कहना सुनना नहीं, और फिर भी बड़का ही गेल लाग रही है। लाग रही। देख, फोन आया, पकड़ाइए। हेलो। हेलो। कौन है? हाँ, कौन हो आप? ठीक है जी। ओ, बीघा के हो गया? किसका है? और भट्ठे पे बुलाए हैं। क्या खातर? कौन? हमने क्यों बुलाया था? न्यू कहा कि तन्ने अपने बाळकां के कातिल का बेरा पाड़ना हो तो आड़ै आ जाओ। चल तो चल। उन गुल्लू नै और बोल, कित सै? गुल्लू तो ऊपर है। मारै नै आवाज। अरे गुल्लू! रीना, तू? हाँ, मैं। के बात? चौंक गए मन्नै देख के ना? रीना का एक चेहरा देख्या तुमने, दूसरा चेहरा आज देखोगे। अच्छा, तो म्हारे घर की बर्बादी के पीछे तेरा हाथ सै सारा। जो ये खून करे सैं, सब तन्नै करे सैं। हमनै के बेरा था कि म्हारे घर नै दुश्मन बैठ्या है। रीना, दोनों छोरे तन्नै मारे हैं? आखिरकार क्यों करया तन्नै यो सब? थम आस राखो, सारे के सवालां के जवाब मिलेंगे तमनै। के कहो, अक म्हारे छोरे तन्नै मारे थे? मन्नै मारे थे, इस्से बंदूक तै मारे थे। अर थारा वो हितेश उस टिल्ले पे खड़ा करके ना, अर इस बंदूक गेल्यां उड़ा दिया था मन्नै। अर इब बारी थारी है। तेरा दिमाग खराब हो रहा के? जांघां पे खड़ा हो जा, तोड़ ना बरतै। सवालां के जवाब कोनी चाहिए? एक बार जवाब तो ले ले, फिर भेज दूंगी तेरे भाई धोरै। चले। हाँ तो बता दे ना, क्यां तै करया तन्नै यो? क्यों खेल ली तू म्हारी जिंदगी गेल्यां? तम भी खेल रहे हो किसे की जिंदगी गेल्यां। हम खेल रहे हैं? भूलो मत, 3 साल पहले, याद करो उस टाइम नै, हितेश नै एक छोरी तै प्यार करया था ना, प्यार नी, प्यार का ढोंग। आई कुछ याद? वाए छोरी जो घरां आके थारे पायां में पड़ी थी our new कहवै थी, मैं थारे छोरे के बाळक की माँ बणन आळी हूँ। के करया तुमनै? के करया? इज्जत तार ली, हैं? के बात सुणाई थी तन्नै? आया कुछ याद? तो उसतै तेरा के लेणा देणा है? वा छोरी मेरी छोटी बाहण थी। तेरी बाहण थी? हाँ, जो सारे कुणबे नै मजबूर कर दी मरण पे, खुदकुशी कर ली उसनै। क्यों? किस जात वा? कंवारी थी वा, और उसके पेट में बाळक था थारे छोरे का। के मुंह दिखाती समाज नै वा? कंवारी छोरी नै बाळक पैदा कर दिया। तमनै तो अपनाण तै मना कर दिया था ना, खुदकुशी कर ली उसनै, खुदकुशी। और उस्से का बदला लेण खातर थारे घर में आई इसकी बहू बण के नै। हाँ, तो इब हो गया ना तेरा बदला पूरा। तेरी एक बाहण गई थी, मेरे तो दो दो बेटे गए हैं। ये भी क्यों पिस्तौल ठाए खड़ी है? और ये बात तू घरां भी बता देती, उड़ै भी मान लेते हम। अब ये तो करया धरया तेरा है। बदला पूरा हो गया? मेरा परिवार खत्म करया तमनै। परिवार के नाम पे एक बाहण थी बस मेरे धोरै, अर वाए तमनै खत्म कर दी। तो न्यू बताओ ना, मैं सिर्फ दोयां तै क्यूकर तसल्ली कर लूं? जब तक सारां का खात्मा नहीं हो जाता ना, इतणै मेरा बदला पूरा कोनी होवै। वा रोज मेरे सपने में आवै है अर मेरे तै पूछै है, के करया बेबे तन्नै? आज भी मेरे कातिल जिंदा हैं, मार उननै। उसकी आत्मा नै जब तक शांति नहीं मिलेगी, जब तक तुम उड़ै नहीं पहुंच जाओगे। तो ठीक सै, मान्या हमनै कसूर करया है, मेरे छोरे नै कसूर करया था। उस सालू का के कसूर था? वा क्यों मारी? वा तो पराई जाई थी, म्हारा तो खून ना थी वा। सही कहण लाग रहे हो तुम। शालू तो कदे मेरे प्लान में थी ए कोन्या, पर वा धक्के ए घुसी। सब क्यांए का बेरा लाग गया था उसनै, ज्यां तै रास्ते में तै हटाणी पड़ी। जब वा रास्ते में तै नहीं हटे ना, तो तम मन्नै रास्ते में तै हटा द्यो। आई बात समझ में? शालू क्यों गई उड़ै? आगी सारी बात समझ में। अर तू के कह है? के मुंह दिखावां समाज तै? अरे उस दिन कित गई थी वा, जिस दिन उन्नै यो काला मुंह करया, मैं भी उस समाज तै डरता मन्नै यो कदम ठाया था, ना मन्नै भुंडी नी लागै थी। अगर जब वा पहले आ जा अक मैं छोरे तै ब्याह करूंगी, मैं खुशी खुशी ले आऊंगा। चिल्लावै ना नरसी, आई बात समझ में? जै कसूरवार मेरी बाण थी, तो तेरा छोरा बराबर का कसूरवार था, वो तन्नै घरां राख्या। अर मेरी बाण के धक्के मार दिए। क्यों? म्हारे माँ बाप कोनी जाते हैं? इब भी इतनी हिम्मत बच रही है तेरे में, मेरे सामने उल्टा बोल रहा है। अरे, इब तू एकली रह के के करेगी? तू भी जा इनके धोरै। आज तो होगी होगी खुश तू, ले लिया तेरी बाण नै मौत का बदला। देख, तेरे कसूरवार सारे मौत के घाट उतार दिए। बेबे, इब तेरी आत्मा नै शांति मिल जाएगी।